नमस्कार अउ जय जोहार संगवारी मन ला, मैं हव आपके अपन ज्ञानेश्वर साहू। आप मन देखत हव पब्लिक न्यूज़ इंटरव्यू चैनल। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ म नवा फिल्म आहे जेकर नाम हे रक्षणम, जेमा के मुख्य अभिनेता अउ छत्तीसगढ़ के बहुत ही चहेता बड़े भैया मन कुरैशी जी हेवय, जिनकर तीर आज हमन ये फिल्म के संबंध म गोठ बात अउ चर्चा ला करबो। सर, सबसे पहले आप मन के स्वागत है हमर ये इंटरव्यू चैनल। धन्यवाद भाई, बहुत बहुत धन्यवाद। तो भैया, जैसे कि आप मन छत्तीसगढ़ी फिल्म में हमेशा काम करथव, करहव भी, तो अचानक से आप मन हिंदी फिल्म में आए हो, का कहिहा आप मन? मैं नहीं आया हूँ, फिल्म मोर पास आए है। मैं तो यहीं काम करता हूँ, मैं तो कहीं बाहर जाऊँ भी नहीं काम करे बर। पर ये जब फिल्म आए रहिस तो कॉन्सेप्ट इतना पसंद आइस मोला, इतना अच्छा लगिस कि मोला लगिस कि नहीं, ऐसे कुछ प्रैक्टिकल करना चाहिए। एक तो कुछ नवा करे के मौका मोला भी मिली, और दूसरा चीज़ कि पब्लिक भी बोलथे कुछ एक्स्ट्रा करो, कुछ एक्शन अच्छा होना चाहिए भैया, ऐसे वैसे पब्लिक के भी रिक्वायरमेंट थे। मोला लगिस कि ओखर मन के रिक्वायरमेंट फुलफिल हो जाई, तो यही सोच के एक नवा प्रैक्टिकल करेन हमन। भैया, जैसे कि ये अभी जौन रक्षणम फिल्म आहे, एमा आप मन पुलिस के रूप में आप मन काम करे हव, का कहिहव? पहली बार मैं पुलिस के कैरेक्टर करे हूँ और इतना मज़ा है पुलिस की वर्दी पहने में, ऐसे लगत रहा है कि मतलब अपन आप में ये अलग से एक एटीट्यूड आ जात रहिस हे और बहुत मज़ा है काम करके। खासकर पुलिस के, जब भी पुलिस के जब कैरेक्टर करूँ तो एक अलग ही डायलॉग डिलीवरी, हर चीज़ का तरीका बदल जाए, तो बहुत मज़ा है, अपन आप में पावर है पुलिस की वर्दी जो है। ये म आप मन, हमन ला सुनती म आए हवय कि आप मन की बेटी जौन हे, उहू ये फिल्म म हवय, तो का कहिहा, का रोल म हवय? अरे, मेन रोल में तो उही हरे भाई, हीरोइन से ज़्यादा रोल तो ओखरे हरे, मोर से भी ज़्यादा रोल लगथे ओखरे हरे। तो हाँ, मोर बेटी के रोल करे और बहुत अच्छा काम करे, मतलब मोला लगत नहीं रहिस इतना अच्छा ओखर लुक आउट आही उतना बाहर, लेकिन बहुत बहुत अच्छा रोल करे है। भैया, ये फिल्म में का कुछ खास देखे ला मिलही हमन ला? खास एक्शन, एक्शन जो है वो आज तक के कोई भी छत्तीसगढ़ी पिक्चर, मोरे छत्तीसगढ़ी पिक्चर नहीं, काखरो भी, इवन मैं भी नहीं करे हूँ इतना एक्शन और इतना क्लियर एक्शन, इतना स्टाइलिश एक्शन पहली बार देखे बर मिली। और पंचेस डायलॉग्स है, पंचिंग है, जैसे हमन साउथ के फिल्म में पुष्पा वगैरह में डायलॉग्स देखथन, ऐसे पंच लाइंस बहुत है। एंटरटेनमेंट मूवी है, कोई बहुत ज़्यादा संदेशात्मक या फिर बहुत ज़्यादा बोलो वो एकदम दिमाग लगा के देखने वाला मूवी नहीं है। आप आओ, एंटरटेनमेंट करे बर आओ, कुछ नवा होत हे छत्तीसगढ़ में, ओखर दर्शक बने बर आओ। भैया, जैसे कि आप मन पहली बार हिंदी फिल्म में काम करे हो लगत हे, तो का का चुनौती के सामना करे ल पड़िस होही? कोई चुनौती नहीं भाई, हिंदी भाषा तो हमर देश के भाषा है हमर वो, तो ओमे कोई प्रॉब्लम नहीं होइस हे। देखो, सिनेमा इतना साल से काम करत हो, मोला पता है सिनेमा कैसे बनथे, कैसे करना है, का करना है। तो ये प्रॉब्लम होइस वाले सवाल तो कोई मतलब नहीं, काबर कि ओमे कोई प्रॉब्लम ही नहीं हो। हिंदी हिंदी है, हिंदी बोलो, छत्तीसगढ़ी बोलो, सब बनाए के सबका तरीका तो सेम ही है ना। तो सर, आप मन हमर छत्तीसगढ़ के जनता मन ला का संदेश देना चाहू हमर चैनल के माध्यम? नहीं, मैं आप मन से निवेदन करत हूँ कि आप मन फिल्म देखे बर जाओ, काबर कि बहुत मेहनत से एक फिल्म बनथे और ये तो बहुत बड़े फिल्म बने हैं, तो उम्मीद है कि आप मन ला फिल्म पसंद आही और अगर आप मन ला पसंद आही तो आप मन ज़रूर बताओ, दूसरा मन ला बताओ, काबर कि हमर यहाँ पर कोई ऐड करे के बहुत बड़े चैनल है नहीं, यही है हमन फोटो वीडियोज़ या आप मन के माध्यम से प्रचार प्रसार करथन। तो आप सबसे निवेदन है कि आप मन जाओ और फिल्म ज़रूर देखो। सर, आप मन के बहुत बहुत धन्यवाद ये समय दे बर। तो जैसे कि मन, भैया जय जोहार। जय जोहार भैया। तो भैया, आप मन के का किरदार हे रक्षणम फिल्म में? भैया, मेरा विलन का किरदार है इस फिल्म में, सेकंड लीड विलन, आपने देखा ही होगा। हाँ जी। तो ये कुछ संदेश दे ये फिल्म के संबंध में आप? सर, इस फिल्म का संदेश ये है कि एक फादर अपनी बेटी के लिए कुछ भी कर सकता है। जी, जी, जी। मतलब वो किसी से भी लड़ सकता है उसके सामने, चाहे बाहुबली जैसा इंसान क्यों नहीं आ जाए, वो अपनी बेटी के लिए कुछ भी करने को तैयार है। तो फिल्म का संदेश वही है कि फादर और बेटी का इमोशन दिखाया गया है इस फिल्म में। जी। तो आज जैसे कि बिलासपुर के रामा मैग्नेटो मॉल में आज यहाँ जौन फिल्म लगे रहिसे, जी। तो आप मन यहाँ आए हुए तो कितना भीड़ देखे ल मिलिस हे भाई? सर, हम लोग आए थे तो पूरा हाउसफुल था सर, रामा मैग्नेटो मॉल आप भी देखे होंगे, अंदर तो पूरी फुल थी सीट सर। अब हम कोशिश करेंगे कल परसों आने वाले महीनों तक ये सीट्स फुल रहें सर। जी। तो ये फिल्म में का कुछ खास देखे ल मिलही छत्तीसगढ़ के जनता मन ला? सर, ये फिल्म में खास ये भी बोल सकते हो आप कि जो इस फिल्म के हीरो हैं मन कुरैशी जी, जिनको छत्तीसगढ़ की जनता सिर्फ एक लवर बॉय में देखी होगी, तो पहली बार उनको एक उनका हटके किरदार, उनका एक्शन वाला किरदार, पुलिस वर्दी में उनको किसी नहीं देखा है, पहली बार उनको पुलिस वर्दी में देखेंगे लोग, यहाँ के लोग उनको। तो हमें लग रहा है कि उनको इस वर्दी में देख के, उनके नए किरदार में देख के लोग उनको वैसा ही प्यार करेंगे जैसा एक लवर बॉय की तरह उनको प्यार करते थे। जी। ये फिल्म के एक आध ठो एक्शन ला हमर दर्शक मन ला बता देवन, दिखा देवन। सर, एक्शन तो अब दर्शक लोग देखने जाएंगे खुद ही। एक्शन बहुत अच्छा है देख ली ना तो। जी, एक्शन बहुत अच्छा है फिल्म में सर। फिल्म में इंटरवल के बाद एक फाइट सीन है हीरो का, जिसमें पुलिस वर्दी में वो जाते हैं गूंस को पकड़ने, उनको मारने, और पुलिस स्टेशन के अंदर भी मारने जाते हैं, तो वो एक्शन सीक्वेंस बहुत अच्छा है सर। अब वो ज़रूर देखिएगा, ये मैं रिकमेंड करूँगा पूरी जनता से सर। और पूरी जनता को ये भी बोलूँगा कि ये फिल्म को एक बार ज़रूर देखने जाइए। आप जहाँ भी रहते हैं पूरे छत्तीसगढ़ में, ज़रूर एक बार फिल्म को देखने जाइए सर। यही आपसे उम्मीद रखी कि एक बार ज़रूर आप जाएंगे फिल्म। तो जैसे कि भैया